छत्तीसगढ़ के जम्मो खबर मा फटाफट नजर दौड़ाए के। त देखा दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। एक कति जिहां भाजपा मोदी सरकार के 7 बछर सेवा के रूप म मनात हे, त उहें दूसर कति प्रदेश के कद्दावर मंत्री रविंद्र चौबे आड़े हाथ लेत हुए मोदी ला अब तक के सबसे असफल प्रधानमंत्री बताइस। चौबे कहिस के देश के कई इलाका ला बेचे के काम करे वाला मोदी से आज हर वर्ग के लोगन हे परेशान। नारायणपुर पुलिस ला बड़का सफलता। कोटकामेटा पुलिस ह इराक भट्टी गांव ले जनताना सरकार के सदस्य, तीन इनामी नक्सली समेत चार ला गिरफ्तार करे म पाइस सफलता। दंतेवाड़ा जिला म फेर पुलिस अउ नक्सली मन के बीच जंगल म होइस मुठभेड़। 2 लाख के इनामी महिला नक्सली पायके बेको मुठभेड़ म होइस ढेर। मृत नक्सली प्लाटून नंबर 16 के रहिस सदस्य। शव के संग कंट्री मेड बंदूक, पिट, आईईडी अउ दवा समेत भारी मात्रा म नक्सली सामग्री होइस बरामद। मॉर्निंग वॉक बर मरीन ड्राइव म आए एक व्यक्ति पानी म छलांग लगा के करिस खुदकुशी। व्यक्ति के सुरेश नथानी के रूप म करे जा चुके हे पहिचान। उपस्थित पुलिस द्वारा बचाव करे जाए के बाद भी व्यक्ति ल बचाए म रहिस असफल। जांजगीर के डभरा क्षेत्र म अमानवीयता के आइस बड़का खबर। एक नाती ह अपने नानी ऊपर करिस लाठी डंडा ले वार। 70 बछर के बुजुर्ग घायल अवस्था म कराहत हुए एक दिन बाद टोरिस दम। जिम्मेदार मन बने रहिन मूक दर्शक। बिलासपुर नगर निगम कार्यालय विकास भवन के तीसरा फ्लोर म सफाई सुपरवाइजर के फांसी म लटकत मिलिस लाश। संदिग्ध अवस्था म लाश मिले ले मचिस हड़कंप। मौका ले नइ मिले हे सुसाइड नोट। हत्या के जताए जाथे संभावना। पत्रकार मन बर सीएम भूपेश बघेल करिस बड़का ऐलान। कोरोना संक्रमण के कारण दिवंगत होए पत्रकार के परिवार ल मिलही 5 लाख के मदद। संक्रमण ले भर्ती होए मीडिया कर्मी मन के खर्चा उठाही सरकार। छत्तीसगढ़ के शिमला कहे जाए वाले मैनपाट म हाथी मन के फेर दिखिस उत्पात। ग्रामीण के घर ल करिस तहस नहस। हाथी के डर से लोगन मन छोड़ के चल दिए रहिस दूसरा जगह। मैनपाट क्षेत्र म नौ हाथी मन के दल करत हे विचरण। बिलासपुर म सहायक आयुक्त ह अपन घर म फांसी लगा के कर लिहिस खुदकुशी। नौकरी के रहिस आखिरी दिन। कार्यालय म चलत रहिस विदाई पार्टी के तैयारी। खुदकुशी के नइ ठहराए हे कोनो ल जिम्मेदार, शारीरिक कष्ट ल बताए हे खुदकुशी के कारण। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सरकार के 7 बछर पूरा होए म भाजपा के राष्ट्रीय आह्वान म सेवा ही संगठन है कार्यक्रम के अंतर्गत राजनांदगांव म 3 दिवसीय रक्तदान शिविर आयोजित करे गइस, जेकर पहला दिन 105 युवा मन करिन रक्तदान। रक्तदान शिविर म जिला चिकित्सालय, बिलासा ब्लड बैंक अउ राजनांदगांव ब्लड बैंक म युवा मन करिन रक्तदान। जिला भाजयुमो अध्यक्ष मोनू बहादुर सिंह ह जिला के जम्मो मंडल के युवा मोर्चा कार्यकर्ता मन से ज्यादा से ज्यादा रक्तदान बर करे हे आह्वान। कबीरधाम जिला के सहसपुर लोहारा अंतर्गत ग्राम रणवीरपुर म शनिदेव के प्रतिमा करे गइस स्थापित। मूर्ति स्थापना ले पहिली प्रतिमा ला बइला गाड़ी म अउ लोगन के द्वारा स्वयं खींच के पूरा गांव म घुमाए गइस। तेकर बाद पूरा विधि विधान से पूजा पाठ करे गइस, जेकर बाद शनिदेव के प्रतिमा के स्थापना करे गइस। ग्रामवासी मन के अनुसार ग्राम अउ आसपास के क्षेत्र ला शांतिपूर्ण अउ कोरोना रोग मुक्ति दिलाए बर शनिदेव के कराए गए हे स्थापना। बड़े उत्साह के साथ शनिदेव की स्थापना किए गए हैं। इस कोरोना काल में शांति के लिए भव्य आयोजन किए गए हैं और हमारे देश में सुख समृद्धि आए, इस कारण बड़े उत्साह के साथ शनिदेव का स्थापना की गई। कोरबा के कोतवाली थाना क्षेत्र के शिवाजी अउ ढोढ़ीपारा म असामाजिक तत्व के लोगन मन दू बुलेट अउ एक जीप ल कर दिहिन आगी के हवाले। आगी लगे के स्पष्ट नइ हो पाए हे कारण। कोरबा पुलिस अधीक्षक अभिषेक मीणा के दिशा निर्देश म नगर कोतवाल लखन पटेल ह अवैध कारोबार म कसना शुरू कर दिए हे नकेल। एक के बाद एक करे जाथे मामला के खुलासा, होवत हे ताबड़तोड़ कार्रवाई। ताजा मामला म गांजा तस्करी करत तीन आरोपी मन ल पकड़े म पाए हे सफलता, 3 किलो गांजा करे गए हे जब्त। सिमगा पटवा समाज के भूमि पूजन कार्यक्रम म पहुंचिस भाटापारा विधायक शिवरतन शर्मा अउ अनिल पांडे। 6,50,000 के सामाजिक भवन निर्माण बर करिन भूमि पूजन। कार्यक्रम म उपस्थित लल्लू पाटकर, परस पाटकर, सत्यप्रकाश पाटकर, दिनेश पाटकर, मुरली सहित पटवा समाज के लोगन मन भाटापारा विधायक ल दिहिन धन्यवाद। हर समाज का मांग था कि हर समाज का सामाजिक भवन सिमगा नगर में बन गया है और पाटकर समाज का भी एक सामाजिक भवन होना चाहिए। हम सब सिमगानगर वासी, पाटकर समाज के साथ साथ और जितने लोग यहाँ पर उपस्थित हैं, सबके तरफ से माननीय विधायक महोदय को धन्यवाद देना चाहते हैं कि भारतीय जनता पार्टी के राष्ट्रीय आह्वान म छत्तीसगढ़ भारतीय जनता पार्टी के प्रदेश अध्यक्ष विष्णुदेव साय के निर्देश म भारतीय जनता पार्टी जिला बलौदाबाजार भाटापारा के अंतर्गत सिमगा मंडल म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के 7 वर्ष पूर्ण होय म सिमगा मंडल के द्वारा सेवा ही संगठन सप्ताह के रूप म मनाए गइस। गरीब परिवार मन ला सूखा राशन, फल अउ सब्जी के करे गइस वितरण। नरेंद्र मोदी जी के 7 वर्ष के सफलतम कार्यकाल पूर्ण होने पर सेवा ही संगठन के माध्यम से 20 गरीब परिवार को सूखा राशन का वितरण भारतीय जनता पार्टी सिमगा मंडल के द्वारा किया गया और ये संकल्प लिया गया कि आगामी भी हम प्रत्येक मतदान केंद्र में जाकर 20-20 परिवार को, जो जरूरतमंद है, उनको राशन का वितरण करेंगे और सेवा ही संगठन का ये सप्ताह, एक सप्ताह के रूप में मनाएंगे। अंबिकापुर बनत जात हे नशा के सौदागर मन के गढ़। नगर म ब्राउन शुगर के संग दू आरोपी मन ला पुलिस करिस गिरफ्तार। दूनों आरोपी गांधीनगर थाना क्षेत्र म ग्राहक के करत रहिन तलाश। भाजपा के सेवा ही संगठन सप्ताह के अंतर्गत सरगांव नेता प्रतिपक्ष अउ क्षेत्र के विधायक धरमलाल कौशिक ह भाषण म सब लोगन मन ल टीका लगाए बर करिस जागरूक अउ मास्क, सूखा राशन, सैनिटाइजर के करिस वितरण। कार्यक्रम म भाजपा के सबो पार्षद अउ भाजपा के जम्मो पदाधिकारी रहिस शामिल। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन कहूँ झन जाहा, देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।